तो राम राम सा कैलाश जी। राम राम सा, राम राम सा। तो आज आप राव जी सरस्वती स्टूडियो रा दर्शकां ने की बात सुणावोला? पहली तो हरीश जी, सभी श्रोता है जिका ने घणा न घणा राम राम सा। हाँ सा। तो आज श्रोता ने कहानी सुणावां। हमें। काच और हीरा में फर्क री। सुणाओ सा। तो असली हीरो कौन हो और राजा साहब किकर फैसलो लेवे, बा आपने कहानी। सुणाओ सा। तो कांई हुयो हरीश जी, हमें। एक हीरा रो व्यापार करतो हो। व्यापारी हो और बहुत ही बढ़िया जानकार। जानकार मोटो। अब वो ज्यादा हीरा मोती पन्ना बांरो धंधो करे और बांरो व्यापार करे है। अब जठे कठे जावे, राजा महाराजा जिका रे हीरा पन्ना चाहिए मोती, बठे ले जान व्यापार करे अन बाने बेच देवे है। अब विनो दूणो चौगणो धंधो चाले। चाले। बीरे कोई बात नी, कमी ही को नहीं। अब वे कांई ये घणा दिन यां करता ने तो हरीश जी एक दिन हीरा बेचणियो बहुत बढ़िया जानकार हो। हो। और मन में बैठो बैठो घरे विचार करियो। करियो। कि ओ आपां हीरा है, मोती है और बढ़िया कोई काच है, बेचां। अबे आपां ज्यादा फिरीजे कोनी। नहीं फिरीजे। आपां एक तरकीब सोचां। सोचां। क्योंकि हीरा है जका हीरा मोती पन्ना काच रा टुकड़ा है, ए आपां ही ज्यादा कर पहचान कर सकां। कर सकां। के कोई जानकार रेवे ज्यादा, वो ईरी चीज री पहचान करे। करे। और हरेक को तो हेवे को नहीं। अब वो हरीश जी बहुत बढ़िया एक हीरो घड़वायो। घड़ायो है। और बढ़िया एक काच और हीरा ने एक सरीको बराबर बणायो। बणायो। अब बिण मांयने हर आदमी ने तो कीं पतो पड़े को नहीं। अब हीरा रो और काच रो जानकार हेवे जिकने ज पतो लागे। अब वो दोनों ही हरीश जी बणा परो न कियो राजा महाराजा है, बांरे बठे चालां और शर्त राखां के भाई आण मूं काच मूं और हीरा मूं कियो तो हीरो है और कियो काच। बीरी परीक्षा कर लेई, जिकने वो हीरो दे देवां। अन अगर बांरू परीक्षा नी है, जणे आपां बां खनूं ओरूं रुपया इनाम में ले लेवां। अब एड़ी तरकीब सोच अन हरीश जी वो व्यापारी हो जो रवाने हो गियो। अब 61, 62, लफा कलिगतर, काती पछे मिंगसर, 65 माथे डंका बाजे है। अबे जठे कठे राजा महाराजा जिण राज्य रा राज करे, अन बठे वो पहुंच जावे। अबे हरीश जी बठे सभा जुड़ियोड़ी हेवे, अन ले जान वो व्यापारी बठे हाजिर हो जावे। हाजिर हेवे जणे बठे राजा है, मंत्री है, दीवान है, अबे पूरा शहर रा, गांव रा आदमी सगळा ही बठे बैठा। बैठा हा। अन जान केवे सा दो चीजां लायो। लायो। अन आप पूगोड़ा पुरुष राजा हो, अन प्रजा री सेवा करो। अन मैं एक दो चीज है जकी टेबल माथे रखूं। अबे इण मांयनूं कियो तो काच है न कियो हीरो है। है। इरी आप परीक्षा कर लो और आप बताई दो के भाई ओ तो हीरो है, है। अन ओ है काच। काच है। अगर आप कह दो कि वो हीरो है असली में, जणे मैं ओ हीरो मैं आपने दे देवां इनाम तो। अन अगर आप पहचान नी हेवे, तो मने हीरा री कीमत हेवे जित्ती कीमत मने देणी पड़ेला। तो भाई राजा हा हरीश जी, राजा जोगी कन जळ जांरी उल्टी रीत, डरता रेजो परशुराम जी, थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। कानां रा एता काचा। काचा। अन कियो, हाँ व्यापारी, थारी कांई चीजां है बारे काढ। अब बारे काढ़ी है, अन पूरी सभा जुड़ी। जुड़ी। अब टेबल रे माथे मेलिया, अब उन्हें काच और वो हीरो। अब वे सेम टू सेम हरीश जी, कोई पहचान ही कर नी पावे। अबे राजा साहब कियो भाई, अबे हकीकत में हीरा और काच में मारूं तो पहचान है को नी। अबे उणने दीवान है, मंत्री है, संतरी है, सिपाही है, हाजरिया। अबे जिता किता ने बारी बारी हूँ दिखावे तो कोई हूँ पहचान ही भी को नी। कियो राजा साहब, पहचान? कियो भाई, पहचान तो भूपा री है को नी। तो राजा साहब हुक्म करो, ई हीरा री कीमत कित्ती है, जित्ती मने लान दे देवो। अबे हरीश जी फट ऑर्डर दियो राजा साहब, कियो भाई शर्त मंजूर और शर्त रे अनुसार रुपया देणा पड़ेला। अबे वांने 1.25 लाख रुपया लान बिने बोपारी ने दे दिया। अबे हरीश जी, बी बोपारी रे लालच बंधगो। अबे जागा जागा जावे जको हीरा री काच री पहचान करवावे। एन लोगां हूँ, राजा महाराजा हूँ पहचान हेवे को नी। अबे हरीश जी, जण कहवे मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पछे पलक पलक मन और। और। अब वो व्यापारी लोभ में पज गियो। हरीश जी, पूरा जित्ता कित्ता ई राजा हा, जिकां रे खन्ने वो जावे, एन आपरे बाने राजा ने हराई दे, एन आपरे 1.25 लाख रुपया ले आवे। खासा दिन बीत गया। अबे व्यापारी तो हरीश जी मालामाल होय गियो। इयां करता करता एक राज्य रो राजा साहब। हाँ। बी जागा वो व्यापारी काच और हीरा ने लेन बठे जातो रियो। सर्दी री ही टाइम। अबे हरीश जी, पोह माह रे महीने सर्दी पड़े। पड़े। अब वे सगळा ही बैठा है, राजा, मंत्री, संतरी, सिपाही, हाजरिया, गांव रा लोग, सगळा ही कियो रे तावड़ो चोखो लागे सर्दी में, एन तिड़की में बैठ जाओ। अब वा पूरी सभा हरीश जी तावड़ा री तिड़की में बैठी है, एन जेड़े बठे वो व्यापारी बठे पहुंच गियो है। अबे हीरा और वो काच रो लियोड़ो एन बठे पहुंच जावे है। अबे सगळी सभा जुड़ी है, बरकरार क्यों पूछो बातां। एन बढ़िया लाख लाख री बातां चाले। चाले। एन राजा साहब पूछे कुण सुखी कुण दुखी, ये बातां करे। एन भाई परजा रे कोई दुख नी आणो। आणो चाहिए। एन आनंद री बसी अठे आपां राज होणो चाहिए। चाहिए। ए बातां करे, जेड़े वो हीरा रो जको पर करावतो वो बठे पहुंच गियो। अबे गया तो वाणी व्यापारी री सत्कार ही भी है और बिनो आवत री भी। कियो आओ मेहमान, आज आप? कियो राजा साहब, मैं एक हीरा पन्ना रो माणक मोती रो व्यापारी हूँ और मने करता ने काफी साल होगा ओ धंधो, पण मारे एक जकी मारे कने कोई चीजां है। मैं इत्ता राज्य में इत्ता राजा खने, राजा महाराजा खने पहुंचियो। पहुंचियो। पण आ चीजां री कोई पहचान नी कर सकियो। नहीं करी। तो पहचान नी करी जणे हगळो जको इनाम हो जको मैं जीत गियो हगळे। अबे राजा साहब, आप राजा साहब बाकी रिया हो। अगर आपने मारी शर्त मंजूर है वे, तो मैं आपने कहवां। कहवां। तो राजा कियो बोलो व्यापारियां, कई शर्त है और कई तरीका हूँ इनाम आप जीतियो? ओ कियो देखो राजा साहब, मारे कने हीरो है। हीरो है। और एक काच। अबे ईरे मांयनूं दोनों ही चीजां मूं असली में हीरो किसो है, वो आप बताई देजो। एन बताई देवो सही जणे ओ हीरो मैं आपरी तिजोरी में रख देवां। एन राजा साहब, अगर नी परखीजे तो राजा साहब आपने ई हीरा रो जितो मोल लेवे जको मने देणो पड़ेला। राजा साहब, अगर शर्त मंजूर है तो मैं चीजां बारे काढ़ देऊं। अबे हरीश जी, राजा साहब कियो, हाँ व्यापारी, थारी चीज है, एन बारे निकालो। एन अगर नी पहचान होई तो मैं थाने रिपिया दे देवां। अबे हरीश जी, वो काच रो टुकड़ो अन वो हीरो टेबल माथे रख दियो है। अबे सर्दी री मौसम है, थोड़ी थोड़ो धूप निकलियोड़ी, अन धूप रो आनंद ले। अबे राजा साहब देखियो हरीश जी, अबे राजा साहब देखे तो राजा साहब तो अचुंभित हो गया। कियो सेम टू सेम है, अबे किसो तो हीरो है न किसो काच। काच है। अन आपाणो तो पहचानीजे को नहीं। राजा साहब कियो रे मंत्रियां, संतरी, हाजरिया और जित्ता कित्ते ही प्रजा लोग बैठा। इत्ती जनता बैठी है, जिकण मूं कोई पहचान करनी होवे तो हीरा री पहचान कर लेवे। अन अगर आप कर लेवो तो मैं ई हीरा री कीमत मैं पूरी प्रजा में बांट देऊं। ए प्रजाआळा विचार करियो रे, देखणा सो भूलणा है। अन हीरो और काच केड़ो कांई हेवे, अगर जाणां तो कह देवां, नितर आपां तो कीं बोलां को नी। क्यों राजा साहब ही नी पहचानिया, जणा आपाणू तो पहचानीजे को नी। अबे हरीश जी, सगळा ही बारी बारी टेबल माथे आवे, हाथ में ले, अन पाछो रख देवे। कियो राजा साहब, म्हाने तो इणमें पतो पड़े को नी। यां करता करता हरीश जी सगळा ही लोग हार मंजूर कर दीवी है। राजा साहब ऑर्डर दियो, जाओ रे भाई हाजरिया, इरा हीरा रा कित्ता कांई मोल रा, बे रुपया इने लान दे देवो। जेड़े हरीश जी बी सभा रे मांय एक आंधो आदमी बैठो। बैठो। औस्था में 50 वर्ष को। अब वो आंधो लकड़ी रे सारे सारे चाले। चाले। वो ही बठे सभा में बैठो। बैठो। अबे अणने तो हाजरिया ने हुक्म दियो है, अन अणनो वो आंधो आदमी लकड़ी रे सारे खड़ो हो गियो। कियो राजा साहब, आप ही रे हीरा री कीमत तो देवण ने आप मंजूर होगा हो, पण राजा साहब, मैं ही आंधो आदमी हूँ और मने वो हीरो और काच है जिको मने ही दिखाई देवो। तो राजा साहब, अगर म्हारूं परखीजई, तो राजा साहब, आपने कोई रुपया टका लागे को नी। एक बार तो हरीश जी राजा साहब अचुंभित हुआ कि अरे हूसता आदमी हीरो नी पहचानीजे तो आंधो कांई पहचान। पण भला भगवान, इणमें लागे ही कांई खर्चो। अन आंधा आदमी री मर्जी होगी है, तो इणने ये बता देवां। एक आदमी पूगो हरीश जी, बिने लकड़ी पकड़, अन धीरे धीरे टेबल कने लेन आय गियो। अबे टेबल कने आयो और कियो सा, ई टेबल माथे दो चीजां पड़ी है। पड़ी है। एक तो काच को टुकड़ो और एक हीरो। हीरो है। अब आप पहचानो किसो तो हीरो है अन किसो काच। काच है। अब हरीश जी, वो दोनों ही हाथां में, एक रे हाथ में तो काच रो टुकड़ो ले लियो है, एक रे हाथ में हीरो ले लियो। अबे दोनों ही लिया हरीश जी। अब वो घड़ी घड़ी बिनो तोल काढ़े, हाथ रे मांयने मुट्ठी भींचे, अन दोनां ने देखे। देखे। अबे हरीश जी देख परो असली हीरो हो। अन वो खट हाथ में ले, अन कियो सा दिखे तो है कोनी मने, अन असली हीरो है जको ओ है। वही है। अन टेबल माथे अलग रख दो, अन लारलो जको काच रो टुकड़ो है। यूं कहण हरीश जी वो व्यापारी बैठो जको वो विचार करियो रे आंधो आदमी परीक्षा कर दीवी। अब वो तो कियो भाई बिल्कुल बात सही है, और राजा साहब भी कियो बात अगर कही है तो सही। पण हरीश जी बे लारली जनता बैठी, मंत्री, संतरी, दीवान, बे हगळा ही विचार करियो भाई पहचान यूं तो म्हे ही कह देता के भाई हीरो ओ है। अबे इरी हीरा री पहचान कीकर वी? आंधा आदमी ने पूछ्यो रे भाई पहचान कीकर वी, इरो म्हाने मैनो देवो। क्योंकि मैनो दिया बिना म्हे मानां को नी। अब वो हीरो लेन आयो जको तो कहे हीरो आप बतायो जको सही है, पण म्हाने ई चीज री ठा पड़ी को नी। आंधो आदमी ने पाछो खड़ो करियो। खड़ो है न बोलियो, देखो प्रजा और सगळा मानुभावों और मंत्रियां, राजा साहब, ई हीरा री पहचान मैं ई तरीके हूं करी। कियो कीकर? कियो सर्दी री मौसम है और थोड़ी थोड़ी आ धूप निकली है, सूर्य भगवान, जणे काच रो टुकड़ो हो जको गरम हो गियो। अन हीरो हो जको वो तो गरम हियो कोई नी। हीरो तो इयां रा इयां मान लो सेम टू सेम रे गियो। जण मने ई चीज री पहचान हो गिवी। अबे हरीश जी बड़ा सबाळा राजी व्हिया न अबे आंधा रे थापियां देवे, थने बारंबार धन्यवाद, बारंबार धन्यवाद। अन राजा साहब कियो, वाह रे वाह भाई, थारी मात पिता ने जन्म दियो पण भाई भगवान री कृपा आप आंधा बण गिया हो। अबे हरीश जी बठीने वो हीरो री परख वी है, अन वो बोपारी हो जको तिजोरी में ले जान हीरा ने रख दियो। अबे राजा साहब कियो रे भाई आधी कीमत हीरा री है, ई आंधा आदमी ने दे देवो। अन ओ आपणे अठा रा राजा री आपणी मान्यता होगी है के भाई बठा रो राजा साहब है, अन बठा री जनता बड़ी जाणकार है। अबे आपणे पूरा राज्य में आपणो मान सम्मान बढ़ जाए। तो हरीश जी वो आंधो आदमी हीरा री पहचान करी है, अन बीने व्यापारी ने, अन राजा साहब ने असली हीरो बता दियो। तो हरीश जी आ काच और हीरा री मैं बात आपने सुणाई। खाया पिया ठाट करिया। धन्यवाद सगळा जी। तो आप लोगों ने बात कैड़ी लागी? आप लोग इन बात ने लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, इन चैनल ने एक बार जरूर सब्सक्राइब कर लो। धन्यवाद सा।